हेलो एवरीवन, गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक टू माय चैनल। तो आज है महासप्तमी और आप सभी को सप्तमी की बहुत बहुत शुभकामनाएं। माँ का पूजा का आज सातवां दिन हो गया, कैसे दिन बीत गया पता ही नहीं चल रहा है। तो यहाँ पे हम लोग मंडप में हैं और पूजा का तैयारी चल रहा है। अभी माँ को लाया जाएगा और फिर माँ का पूजा स्टार्ट होगा। सुबह घर का पूजा करने के बाद मैं सीधे मंडप में आई हूँ और यहाँ पे कर रही हूँ तैयारी पूजा का। দেরি করো না, ওরা অধৈর্য হয়ে যাচ্ছে, ওরা চলে এসছে যখন আমরা কিনে দিই। और यहाँ पे पूजा पाठ करने के बाद हम लोग यहाँ से माँ को लेके जाएंगे। तो कोला गज स्नान बंगाल में बोला जाता है, तो यहाँ पे वही चल रहा है पूजा। आवाहन करो, ओम बिल्लो शाखा वासिनी दुर्गे या गच्छ या गच्छ या दुष्ट या दिष्ट या सन्निधेहि यो सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं गुरु मम पूजां गृहान्। अच्छा, तेल हलुद मखाना हो गेछे। বলো ওম বিল্ল শাখাবাসীর নই দুর্গা ওই নম ওই এই এই বিল্ল শাখাবাসীর নই নবপত্রিকা। আচ্ছা, একটু সংকল্প করো, করে দাও একটু। বিষ্ণুং কচ্ছ দত্ত আশ্বিনী মাসে কন্যা রাশিস্তে ভাস্করে শুক্লে পক্ষে সপ্তম মা দেখো। এই মন্ত্রটা জলে হাত দিয়ে হবে, মা জলে হাত দিয়ে বলুন, জলে হাত দিয়ে বলুন। আচ্ছা, বিষ্ণুরং তৎসদত্ত আশ্বিনী মাসে কন্যার আশিসে ভাস্করে শুক্লে পক্ষে সপ্তম মা তিথো। আচ্ছা, তোমার নিজের গোত্র বলো, নিজের নাম বলো। এবারে বলো কলিকাতা স্থিত আমার কালীবাড়ি হাউজিং কমপ্লেক্স, হ্যাঁ, সপ্ত জন্মার্জিত পাপক্ষয় কাম শ্রী শ্রী ভগবত দুর্গা প্রীতিকাম স্নাপই স্বামী ঝামেলা। Thank you.
আরে মাথা রুকছে আরে কি করতে হবে আরে একটু যা ওইটাই ওইটাই হ্যাঁ হ্যাঁ ওখানে ঢুকো আরে একটু যান দুজন না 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 সিগা ঠিক আছে যা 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 যা
यहाँ पे मैं फिर से आ गई हूँ नीचे और अभी करीब बज रहे हैं दोपहर के 12। तो यहाँ पे माँ का प्रसाद लाया जा रहा है, आप लोग देख सकते हैं। तो माँ का प्रसाद कुछ इस तरह से यहाँ पे बनाया जाता है, किसी को ये दिखाया नहीं जाता है माँ का प्रसाद। पहले माँ देखती है, माँ खाती है, उसके बाद फिर सब कोई देखता है। तो यहाँ पे कुछ इस तरह से ढक के गंगा जल छिड़का के हम लोग लेके जाते हैं मंडप पे। तो अभी हो रहा है शाम का टाइम और अभी है कल्चरल प्रोग्राम। तो अभी हम लोग जा रहे हैं नीचे और मैं कुछ इस तरह से रेडी हुई हूँ। आज हम लोग का जो थीम है ना वो दुर्गा माँ का है, तो हम लोग दुर्गा माँ के सॉन्ग पे जो है वो परफॉर्म करने वाले हैं। हे एवरीवन, तो फाइनली मैं रेडी हो गई हूँ और हम लोग का है अभी डांस प्रोग्राम। तो डांस प्रोग्राम हम लोग दुर्गा माँ बने हैं, तो डांस का वीडियो मैं आपको दिखाऊंगी। और अभी मैं लगाने जा रही हूँ हाथों में मेहंदी, यानी कि आलता। मेहंदी तो अभी होगा नहीं, तो मैं आलता को लगाऊंगी और प्रॉपर दुर्गा माँ वाला लुक क्रिएट करना था हम लोग को। तो कैसी लग रही हूँ, दुर्गा माँ जैसा लग रही हूँ कि नहीं पता नहीं, बताइएगा जरूर। तो यहाँ पे देखिए मैं आलता लगा रही हूँ हाथों में। Yeah.
तो फाइनली हम लोग का सारा प्रोग्राम खत्म हो गया है और हमारा डांस कैसा था, मैं तो सॉन्ग जिस सॉन्ग में हम लोग डांस किए हैं वो सॉन्ग मैं आप लोगों को नहीं दिखा सकती हूँ क्योंकि उसमें कॉपीराइट आ जाएगा अगर सॉन्ग के साथ दी तो म्यूज़िक के साथ अपलोड होगा ये। और आई गिरी नंदिनी वाला में हम लोग डांस किए थे, तो कैसा था आप लोग कमेंट करके जरूर बताइएगा। कैसा लगा आप सभी को सप्तमी का व्लॉग कमेंट करके जरूर बताइएगा, अच्छा लगेगा कहीं से भी तो लाइक कर दीजिएगा। और यहाँ पे खाना पीना चल रहा है और आज का व्लॉग को भी एंड करते हैं यहीं पे, कल आएगा अष्टमी का व्लॉग तो आप लोग देखना ना भूलें। तो आज के लिए बाय बाय।